बेबे, मैं तो आणे आण में थक लियो हूँ। कितना दूर सै घर तै यो खेत, नू भी कोन्या। मन्ने नू कही थी तेरे बेटे ने कह दे, मन्ने छोड़ आओगा बाइक पे। ऐ है, मेरा पोता जाओगा के? बेबे, घर का कति जान गेड़ा आ रहा है, और काम तो आपां ने ही करना पड़ेगा। जै नी करांगे ना, तो डंडा तै छेड़ेगी आपां ने, तन्ने दाऊं तरिया बेरा है। ए जीजी, बेरा तो सारा है, फेर इस शरीर का के करां? इसमें भी तो जान सै, यो भी थक जा है। कितना काम करूं, उसने तो शर्म ना आती कती, लेवे है डंडे ने अर दे दड़ दे है, जणु हम जानवर सां। जानवरां बराबर है, हाँ, इंसानां में गिनती ना आती अपनी, ठीक है। और न्यू सोचा है, ये बहू थोड़ी है, नौकरानी है, सारी हाण काम लगाए रखां। अरे थोड़ी देर तो आराम कर ले, रोटी पानी खाण भी ना दे हमने तो। ए तमन्ना, जानवर भी आपां तै बढ़िया हैं, कम तै कम थक के बैठ के जुगाड़न तो लाग जा हैं। हमने तो टाइम पे टूक मिलेगा, जिसमें कि पोवां हम खुद। बेशरम। नरक जिसी हो रही है कभी जिंदगी। किस बखत खेत में आई थी खागड़ी, खप्पर भरणी आड़े धरी गई। न्यू कोन्या घर का भी किमें काम करणा सै। वा बूढ़ी लुगाई भूखी तिसाई बैठी होगी, पर ना देखूं जाके आज मेरी भाभियां ने उड़े तोड़ूंगी। आए, क्यूकर बात लगाण लाग रही सै बदमाश रंडी की, अपणा माँ बापां ने रोवां साड़े। ये कोनी मानेंगी, इनका तो लठ लागेंगे ना, ये मानेंगी। मैं बताऊंगी ना मेरी भाभी आलियां ने, बदमाश किते की झोटी, बदमाश रंडियां ने, खून पी लिया लंगवाड़ियां ने। डट जा, मेरी भाभी आलियो। हैं? अरे, अरे के? दादी रे, इसी, इसी, क्यों, दादी? तू सगड़ी। हैं? खागड़ियो, न्यू बताओ, बेशरम लुगाइयो, ये घर ने उटमटीला करणा, चाट चढ़ाणी, दलिया चढ़ाणा, दूध चढ़ाणा, हैं? अरे बैठी सै बात लगाण, अर वा फूलपति के करे थी थारे धोरे? वा तो न्यू कहती, म्हारा भरोटा ठुआ दे, आ जाए एक बे। वा गाम की बिगड़ी होई लंगवाड़ी ने उसने धोरे बिठा बिठा के बतलाओ सो तमे। ना माँ। देख, एक बार तो बंधवाया था म्हारा भरोटा उससे, अर एक बार उसका ठवा के आए थे, फिर कुछ ना करया हमने। क्यों? नौकर लाग रही सो? थारा काम तो थारा बणदा कोनी। Our new बता, कै भरोटी पाड़ी है? दादी, दो पाड़ी हैं। हाँ, इब तो दो ही पाड़ी सो, डांगर चार। तो एक एक के तो हम एक मैं ले जांगी, एक या ले जांगी, कई एक लेके जावां माँ, 2 कूस दूर है वो। एक कद ले जाओगी? हरामजादियो, मैं न्यू कहूँ सूं, झोटी सी, झोटी सी तम पड़ी खागड़ बरगी। अर थारे शर्म लिहाज कोनी, दया कोनी। माँ। जब सारा ये तो काम करण लाग रहा, कमी के रहगी? इब दो भरोटे दे, इतनी मुश्किल तै कटे, फिर भी काट के लेके जावां हां। जी काट दूंगी, इस जीभ ने घणी ना चलावे। दादी, एक बात बताओ, दया भावना तो तेरे भीतर में होणी चाहिए। हम सवेरे 5 बजे उठ के काम करण लागां और रात के 11 बजे मशीन की तरह खंगोले जा हमने। क्यां तै जानवर सां हम? तेरा बाप नौकर ल्यावर, नौकर ल्यावर तेरे बाप का तै, हैं? आपां करां सारा काम। जरूरी था तुमने आणा? दादी, दुनिया की बहू भी इतना काम ना करे, जिस तरह हम डांगरां की तरियां लगे रहे, फिर भी कोई दया धर्म नहीं तेरा, ना कोई गुण श्यान है। श्यान है, श्यान तो तेरा घरां बणाऊंगी मैं आज। भाई रोइया ने खून पी के गेर राख्या, कड़े करम में धरी थी मेरे। दादी, मेरे भाइयां ने तेरा के बिगाड़ दिया? मेरे भाई रोण की जरूरत कोन्या, वो तेरे भी सै, मेरे फालतू कोन्या, छूट रे। आज ती तेरी सारी सुणती आई हूँ, पर घर क्यां ती मना चली जाइए। घणी चांच कोन चाल सकरी, हैं? पकड़ के घेंट खोस दूंगी, आगी समझ बुरा। ए दादी, रुक जा ना, तू खेत में तो देख ले। हाय मम्मी। के कसे, हैं? तेरे भाई मर रहे तो कोनी है कदा? अर तू, हैं? इतनी धरती मर, इतनी ऊपर ना, याद राख, जै ढंग तै रहणा सै ना, तो इस घर में रह ले। अर एकली आओ सो, एक बात बताओ, घूंघट ने, पल्ला ने उघाड़ियो। ए दादी, तो फिर घूंघट और कितना बड़ा घूंघट करूं? और के इतना, इतना कर लिया, फिर तो एक काम कर लिया, हम तो ने नुए नुक्के के नुगदड़े लपेट के आ जावांगे। मेरा जी तो ऐसा करे सै, एक जणी का दो भरोटी सर पर धर दूं। मेरी भाभी आलियां ने बेरा पट जाएगा, चौड़े पे हो जाएंगे। फिर? अरे, सीधा मशीन में पिसवाया हमने, हमारे टुकड़े लिकड़ जाएंगे, तू इधर ले जाइए फिर रोटी बना के ने। अरे। बोलो ना, इतनी बोलोगी, हैं? बोलोगी? हरामजादियो, बेशर्मा ने। हे भगवान, किस्मत आले गाँव सै बहू भी बढ़िया, पर म्हारे तो एक तो खप्पर भरणी मरगी, कटी रांद, और ये इसी चिंडाली सै, खाण में चंगा चंगा चाहिए, टिंडी का घी, बाजरे की रोटी, बाजरे की खिचड़ी, मैं खुआऊंगी आज। जो एक हफ्ता रोटी बंद नहीं करी, तो मैं बताऊंगी। वो महेंद्र बेरा ना आज कित मर गया, ट्रैक्टर लेके आया करे सै, रोटी उसमें गेर दूं। और ये बहू क्यां तै बरड़ाती आवे, माँ भी ना दिखती। कमीणी, कति गिरे होड़ी सै। के हो गया माँ? का भी लखण कोनी। के हो गया? के हो गया? के नाश करणी सै? खेत में न्यू बता, उस फूलपति गेल्या के बतलाऊं थी, अर म्हारी कदे तो उसके गेली दुश्मनी, अर ये उसके गैल बात फोड़न लाग रही। वा अच्छी सिखाओगी के? ढूंढ ना पड़वा देगी, ना तो घणे का नाश कर दिया। हे माँ, बहुआं नै इतना ना कोस्या कर, बेचारी पूरे दिन तो धंधा पीटे हैं अर तू उननै कोसे जा। माँ नै तो कदे काम करया है कोनी। बैठ जा माँ। एक बात बताऊं, ये दब्योड़ी ये काम करै सै, घर तै लिकड़दे घूंघट ना खोल के चालैं, के बेरा कितनी सुथरी सै, शकल की ना सुथरी ना बरण की ना। अर गाम राम तन्नै बेरा के कहै, थोबड़ा नै उलाळ के चालैं, आगी भाई फलाणा की बहू। क्यों, घूंघट भी काढ के लिकड़ सकै हैं? माँ, ये घूंघट पल्ला तो कर ले हैं, और बहू ना देखी तन्नै जो सिर पै पल्ला भी ना करती। तू के चाहवै सै, अक ये उत्ती के बजाऊंगी, हैं? थोबड़े उघाड़ उघाड़ चालेंगी गळ में डपटे गेर की। जब तक मैं जीऊं सूं ना, सपने लिए यो काम होण कोनी दूं, उत्ते के ना बाजण दियो अड़ै। या तो जचै है माँ मेरे, तू कोनी बाजण दे। माँ, तेरे लखणा नै तो मेरे आली बहू खा ली, our new रह्या नै एक आध दिन इननै भी ले रहेगी। हाँ रे, के बोलण लाग रह्या सै? अपणा आप फांसी खा के मरी सै सुसरी। आग नै आई थी, आग का तो ओड़ कोनी आजकल, अर काम तो बेटा करणा ही पड़ेगा। कदे न्यू सोचदा हो नै, अर तू के सोचै सै अक इन बहुआं नै मैं इतनी छूट दे दूं, अक ये अपणी मर्जी का किमे करेंगी? देख बेटा, जै तन्नै मैं भूंडी लागूं सूं, तो मन्नै जहर की गोली ल्या दे, मैं तो मर जांगी खा पी के न, मन्नै बेरा, मेरा बेटा है। माँ, तेरी इन्ने बातां तै तो मैं मजबूर हो जाऊं हूँ। इन बहुआं में के कमी है? पूरे दिन धपड़ धपड़ काम करे जा हैं, घेर में नै, खेत में नै, घर का रोटी पाणी सारा करके, ये लोह की बणी है के माँ? अर रो के और दिखा दे माँ तू। हाँ बेटा, तू ठीक कह है। मैं सूं आड़ै इस घर में फालतू, अर मन्नै ए कर दिया सब क्यां का नाश। तू न्यू चाहवै सै ना कि मैं इन्नै किमे ना कहूँ, अर ये किमे करो तो ठीक सै, आगै कहण की टाल कर दूंगी। माँ, मैं कहण नै ना नाटता, पर इन बहुआं तै ज्यादा गुस्सा ना होया कर, थोड़ा ठीक कोनी लागता। अर गाम तमाशा देखे, के अच्छा लागै है माँ? बेटा, मेरे बरगी लुगाई साबत गाम में कोन्या। खाण पीण की मन्नै छुट्टी कर राखी, घी, दूध, किम्मे खाओ, किम्मे पियो। अर रही बात भाई, इन डांगरां नै बेच दे, तमनै बहू इतनी आच्छी लागै सै तो काम आपै खत्म हो जाएगा। ठीक सै माँ, तू के मानै है, तेरे तै जिस ढाल राखी जा नै, उस ढाल राख ले बहुआं नै, पर थोड़ा सा गुस्सा कम करया कर माँ, मन्नै अच्छा कोनी लागता। तू इब एक काम कर, उन डांगरां नै सै ना बारणै बांध आ, नीम कै तळै। अर देखे, वो पड़े ना आसण उसण उनके, वो धो आइए, ठाण धो दिए, सानी काढ आइए, आज मैं जाए कोनी घेर में। ठीक सै माँ, घेर का मैं सारा कर लूंगा, घेर की चिंता ए ना करे तू, पर छो में कम आया कर माँ, मैं जाऊँ हूँ घेर में। हे भगवान, किसा जमाना आ गया, काम की कह दे तो सिर ना हो। अर घर लुटा द्यो, इन्नै फैशन की साड़ी दुआ द्यो, सूट दुआ द्यो, पीसे खराब करवा द्यो। ये राजी आजकल की बहू, घर बसणे बहुत मुश्किल हो रहे सैं। पागल बणा राखे हूँ कती। के बात होगी? तन्नै ना बेरा के बात होगी? मैं तो इस घर में जद भी बैठूं, इस घर में तो मातम सा मन्या रहे। मातम सा मनवावे भी तेरी दादी ए है, वा चाली बैठी डोगा लेके नै, किसे नै भी ना बस लेण देती। इब किमे करया भी होगा, दादी ने के कर दिया? के ना करती वा? तो किमे कही भी होगी तेरे तै, क्यों तू सिंगा माटी ठा री है? खेत में जा रही थी। हैं। सवेरे 5 बजे उठी, उठ के सारा घर का काम करया, डांगर नीरे, फेर गई भरोटे काटण। जाके नै काट के दो घड़ी बैठी थी। मैं अर तमन्ना नू बतलावां थे भाई, किसके डंफल ट्रैक्टर में गेर के चालां, किसके में ना, आके नै डोग्या ही डोग्या सा मार दी। हम क्या थे? पागल सूं मैं, जानवर सूं मैं। तो किमे थारी गलती होगी ना, तो उसका दिमाग में कीड़े तो पड़ ना रहे। कीड़े तो म्हारे शरीर में गेरोगे थम, दिखण लाग रहा मन्नै। को दिन की बात जा बस, साल भी कोनी होया मेरे ब्याह नै। अर इब तै पहला नू रुलण लाग रही हूँ मैं, मेरे माँ बाप नै गाल बकूं हूँ, उनकी मत मारी गई थी जो आड़ै ब्याह दी मैं इस खानदान में। इससे बढ़िया तो मेरी सासू होती ना, उन्नै बैठी नै सह लेती, पर या कोनी सही जा मेरे तै। तू तो एक साल में छिक, अर मेरी माँ 30 साल झेल कर मर गई। किसने मारी है? इसने। पर कोई कहणिया नहीं। इसने थारी माँ मार दी, फिर कहणिया क्यों कोन्या? थम कहो ना जाके नै। कहवां के, इसने के म्हारी माँ का घेटी में गूठा दिया था? तो? नुए बासे रखा करती। सही है, अगला नंबर मेरा ही है फिर तो। ना, तेरे जाया पाछे टूक कोनी पकड़ा होगा मन्नै। बस, इस घर में मेरी सिर्फ इतनी जरूरत है कि मैं आपनै टूक पकड़ाऊं हूँ। ना मेरी साइड लेणिया कोन्या कोए। अरे ठीक सै, माँ की गेला यो हादसा हो गया, इब तो थमने निश्चिंत होकर सतर्क रहना चाहिए। अक कदे म्हारी बहुआं गेला यो काम ना हो जा। अड़ जाओ दोनों छोरे इतनी देर में तो, अक बर दादी तेरी पुरानी सोच गई, इब वो टाइम कोन्या रह रहा, इब या बात कोन्या चाले। बाबू तै कह के देखी, बाबू का विश्वास कोनी पटता माँ का। ठीक सै, इन लटूरां नै कटवा ले, माथे पे गेरे राखे, मन्नै कोन्या लागते ये आच्छे। ठीक सै, कटवा लूंगा। पैंसर पक्का तो इसमें शैम्पू लागे, तेल लागे, तीसरे दिन बोतल खत्म कर दे शैम्पू की। न्यू घर बार ना चाल्या करे। ल्याणी पड़े तन्नै। तो फिर घर के रुपये लागते होंगे। फिर कमाण नहीं लाग रहा हूँ। फिर कमाण लाग रहा तो सारे इनमें देगा के? भाई, मैं अपने ऊपर खर्चा करूँ, तन्नै के दिक्कत सै बता? बकवास करने की जरूरत कोनी, तेरी घर आली सूं, दिक्कत सै अर ना सै। इतनी ना बोल ले। खड़ा हो ले जा, मेरे लिए चाय बना ले। शर्म आओ थोड़ी बहुत। ना आती, तेरी दादी ने बेचवा दी। जो तन्नै चाय पाणी पीणी है, पी ले, पाछे भरोटी भी काटणी है, डांगर बाट देखण लाग रहे हैं। सही कह है, आज तो उन भरोटा गेला खुद कटूंगी। डांट लिए मन्नै तू। इतना छो में नहीं आया करे भागवान है। के हो गया? स्याणा, मैं न्यू कहूँ, मेरे हाथ लगाने की कोई जरूरत ना है, ठीक? सारा शरीर दुखण लाग रहा है। क्यों, के हो गया इसा तो? सारा शरीर दुखे तेरा। होगा के? तेरी दादी ने मार मार के जमा आधी कर राखी हूँ मैं। आज फिर डोगे मार दिए दादी ने? कोन्या, अति हो ली, कति अंत आ लिया मेरा तो, ठीक? अरे किमे बात ना बूत, न्यूए छेड़ दे है, लके किमे जानवर हां हम, कोई बात हुई या? इसा के कर दिया दादी ने तेरे फेर मारे? किमे ना होया, खेत में जा रही थी भरोटा काटण, अर काजल गेला बैठ के दो बात कर ली, तो गैल गैल आ ली, our new कहे, थमने आधा घंटा हो गया अड़े बतलाते ने, के करो थम, भरोटा काटण आ रहे के बतलाण आ रहे हो? उड़े ते छेड़ती लेके आई हमने। इस माँ ने तो कति बीरान माटी कर राखी है। काम करो तो मर गए, ना करो तो मर गए, किसे बड़ तो कोन जीण देंदी। तो मैं करूँ तो के करूँ? न्यू बता, सारी हाण मार खाई जाऊंगी। स्याणी, देख, उसका बूढ़ा दिमाग है, थोड़ी हाली में खींच लिया कर, किमे कोन जा। अच्छा, बूढ़े दिमाग का, मैं मान गई। अरे धमका दे, कोई बात ना, थप्पड़ चट्टो मार दे। यो के मतलब है, गाल में देखे तो गाल में मारण लाग जा, खेत में देखे तो खेत में मारण लाग जा, ये कोई बात हुई के? कोई ना, इस बारे में बाबू तै बात करूंगा। कह दूंगा बाबू के तै समझा ले, नहीं तो हम घर तै न्यारे हो जावांगे। कोन्या समझे। मैं न्यू कहूँ के तो उसने ताला भीतर राख, अर जा नहीं डटे ना तो पहला बताऊँ कुणबा घाणी करवा दूंगी, पंचायत होती हांडेगी इस घर में। स्याणी, इसा काम तो ना करे, मैं कित बड़ूंगा, न्यू बता। अच्छा, मैं ना करूँ, जब तेरी दादी करण लाग रही, वो सब किमे ठीक है? अरे दुनिया की जाके देख, दादी आराम तै बैठी दो रोटी खा, कदे चू तक भी ना करे। समझा दूंगा, क्यों टेंशन ले रही तू? आज तै पहला तो समझाई होगी, जब के मानी ना होगी। कोई ना, एक बार और समझा के देख लियो, के बेरा समझ में आ जा। ना गुस्सा होया कर, ना तेरा खून उबाले मारी जा सब दिन। कोई बात कोन्या, मैं लास्ट वार्निंग देऊँ तेरे तै। जै इब की बार दादी संभल गई ना, तो ठीक सै, ना तो आड़े तै मन्ने जाणा है। और थाना तहसील होंगे वे अलग, पंचायत होंगी वे अलग, पूरे गांव में ना इज्जत के बट्टे लाग जाएंगे थारे। मैं हाथ जोड़ूं, गांव में तमाशा ना दिखाओ, थोड़ी बहुत इज्जत रह रही है, वा ही माटी मिल जाएगी। तमाशा कित दिखावां हम, तमाशा तो दिखावांगे। इब ताईं तो न्यू ए सोचा करते, कोई बात ना यार, दादी है, दादी है, दादी है, पर कद तक? दादी कह कह के तो म्हारे सिर पे बैठ गई, ले जब्बे मार दे हैं। इस परिवार पर कलंक लाग जाएगा। क्याहे जोगे कोनी रवांगे। न्यू राखां घूंघट, न्यू राखां। हाँ। वो तो मन्ने बेरा थारी कोई गलती कोनी, फिर समझावा भी तो कौन है, समझ में तो ना आती उसके। मन्ने नहीं बेरा, तो तेरे हाथ में है, तन्ने जो करना है वो तू करिए। देख स्याणी, मेरा घर तो उजाड़िए ना, मैं तो तेरे बिना रह ना सकदा। आपां किते अलग रह ल्यांगे इनतै। हाँ तो ठीक सै, अपनी दादी तै सीधी स्पष्ट बात कर ले के हम तो आड़े तै न्यारे हो जावांगे, तन्ने न्यूए रहना है तै। ठीक सै, कर लूंगा, चल काम कर ले। ठीक सै। के करां, टेंशन का पहाड़ आ गया। क्याहे जोगे कोन छोड़े, न्यूने बोलूं तो न्यूने मरां, न्यूने बोलूं तो न्यूने मरूं, कड़ै कौन सा कुआं में जाके मरूं। अरे ओ, मुर्दे पे घी खिंडाए तो जीमता ना होया करे, इन्हें फूक दे, बेच दे जब नई ले ली तै। बाबू, कर राखी है बात मन्ने, 8-10 हजार रुपया चली जागी, अर ना तो जर लाग जाएगा इसके। अम्बे चली जागी 8-10 की, जर तो ला ए दिया तन्ने, गला दिया खड़ी खड़ी। आज इसने इसी मांज दूंगा, सोना बरगी काढ दूंगा। काढ ली तन्ने। बाबू, चाय ले ले। ले बेटी। बाबू। हाँ बेटी। वो मैं न्यू कहूँ थी, कोई दिन मैं अपने घर ने जा आऊँ के? घर ने? हाँ, मेरी भाभी के कई फोन आ लिए, दोनों भाभी बाट देखें, कद मैं आऊँगी। अर मेरी दादी भी कह थी के तो तू आ जा, नहीं मैं बात करूँगी, फिर वे कहेंगे कि नया नया ब्याह होया है, अर इबे पहले चौधर चलान लाग गई ये तो। ए बेटी, इन्हें चौधर ना कहते, इन्हें जरूरत कहा करें। या जरूरत की जगह सै। इब न्यू बता, तेरे अलावा सै कौन घर में, हैं? और रही बात जाण की, नाट्या कौन है? बता, तने कही हो अर हम नाटे हों। न्यू करिए रे। हाँ बाबू। तू बहू ने ले जा, हैं, अर छोड़ आइए। अर बेटी, देखी इन्हें भी टाइम सा कम है, आती हाण देख लिए तू, तेरा भाई छोड़ जाएगा तने। हाँ बाबू, आंदी हाण तो वो छोड़ जाएगा। या बात तो पहले कह दे कि बटेऊ ने घणा दुखी कोनी करना। घाल ले तो कपड़े तेरे तावली। अर बाबू, मैं न्यू कहूँ थी, रोटी तो मैं बना जाऊंगी इबकी तो। और सांझ की मैं कोमल ने कह जाऊंगी, वा सेक देगी। एक सेक देगी ना, तेरी काकी पो जाएगी, रोटियां की तो कोई दिक्कत ना बेटा, हैं? दो चार दिन की तो बात सै, आ लेगी ना दो चार दिन में तो। बापू, कम तै कम हफ्ता तो रहण दो। अच्छा, चल कोई बात ना बेटी, रुक आइए हफ्ता। हफ्ता का के करेगी बाबू, मिल आओगी, फिट आओगी, एक दो दिन बतेरे हो हैं। तेरे कान पे इसा धरूंगा, कनपटी लागेगी धरती में, समझ गया? जब कह दी हफ्ता रुक आओगी तो हफ्ता रुक आओगी। ये उड़े न रही थी बाबू इब। ठीक है। बताऊं तने? मैं बैग पैक करूँ बाबू? कर ले बेटी, पैक कर ले तू। घणा चौधरी मत पाके, समझ गया? अरे मनोज। हाँ। रुकिए बाबू। भाई, रुकिए। कित जाया बाबू तू? अरे बैंक में गया था, थोड़े पैसे काढ़ने थे। अच्छा। फिर वो खाद की दुकान नहीं अड्डे पे? कालू की? कालू वाली दुकान पे गया था, म्हारे यार खाद दे दे, और बाड़ी में स्प्रे मारनी थी। वो न्यू बोल्या सांझ ने ले जाइयो, इब्बे तो आई ना है। मखा क्यों दो नंबर का धंधा करो तम बाणचो। काल तो खाद आई थी, आज तू न्यू कहे आई ना है। मन्ने चराओ है, बोल। कितने पैसे कढ़वा के लाया बाबू? बस 10 एक हजार लाया हूँ। 10,000 में क्या होता? तो बहुत, और के करना है, जरूरत पड़ेगी फिर काढ़ लेंगे। मन्ने चाहिए 10,000 रुपये। तू के करेगा बेटा? मेरे सारे यार बस मनाली घूमण जा है, मैं भी जाऊंगा। बेटा, तम भी तगड़े हो, ले चला जाइए, मैं नाटूं कोनी, नू माड़ा मन क्यों करे है? बाबू, माड़ा मन तो ना करता, देख तने पाल दिया, पलोस दिया, हैं? तो तने 10 चाहिए ना? 12 ले जाइए। खुश? हाँ बाबू, खुश हूँ। खुश रहो तम जिंदगी में। मन्ने कुछ ना चाहिए बाबू, तू मेरे तै न्यूए प्यार करता रहा कर। आपां बाबू बेटा कोनी, दोस्त आपां। किस खातर जीऊँ मैं, नू बता। तू है एक आर्यन है, इन दोवां ही खातर जीऊँ हूँ। भले घर की वो बेटी आगी, मौज हो रही है। दिक्कत के है? बाबू, आजकल जमाना तो खराब आ गया। जमाने की ना पूछे। यो मनदीप कोनी? यो इस आला, धर्मा आला? धर्मा आला। अच्छा। दो बालक हो रहे थे इसकी, बहू छोड़ के भाज गई। ले, नाश जागा इस देश का। और बाबू, सारा किते पंचायत कर ली सात गामां की, जमा भी ना मानती। अच्छा। हाँ, क्योंकि उसका चक्कर और किसी गेल चाल रहा है। भाई, ये ना पूछे रे, ये लुगाई वाली बात मेरे तै ना करया कर फालतू, मन्ने कोनी अच्छी लागे। बाबू, तू पंचायती आदमी, तेरे तै करूंगा तो और किस तै करूंगा? पंचायती आदमी हूँ, पंचायती बात करया करूँ। ये छोर छंडरा वाली, इनमें मजा ना आओ मन्ने। बाबू, तू भी चाल ना मेरे गेल मनाली। अरे के करांगे बेटा, देख खेत का काम, थोड़ा घर ने भी संभालना। तम घूम आओ, थारे दिन है, मैं अपने टाइम में बहुत घूम्या हूँ बेटा। आर्यन ना जाता, मैं जाऊँ। पूछ लिए आर्यन तै, वो जा तो उसने ले जाइए, ना तो एक काम कर, तू इब घूम आ, आर्यन अगला महीना घूम आओगा, काम भी ना रुकेगा और न्यू ही चले जाएगा अपना काम। नहीं? बाबू, नू बताओ, मेरे जा पाछे खेत खात का काम तो कर लोगे ना? टेंशन ना ले, इब गोड्डे चाल रहे हैं, कोई दिक्कत कोनी, बत मैं तीन माणसां का काम करूँ हूँ। देखियो कदे तंग पा जाओ। ना, मतलब है कोन्या। अरे बाबू, मेरे तो फोन करते रहे, मेरा जी ना लगे थारे बिना। ले, यो बाइक आला गया नहीं, इब ठोक जा। देर कोनी लावे, तसल्ली कोनी कि दो आदमी खड़े हैं, हॉर्न बजा दूं, कुछ कर लूं ना, टक्कर मारनी। 1 मिनट की थ्यावस कोनी बाबू। कोनी थ्यावस। बाबू, एक्सीडेंट की तागार तबे तो बढ़ण लाग रही है। इस देश का नाश जा लिया कति। कति नाश जा लिया। देख, इस एक्सीडेंट के कारण बड़े बूढ़े गलियां में बैठना छोड़ गए ना, पहले गलियां में बैठे रहे थे, रामा श्यामा दो ज्ञान की बात मिला करे थी। बाबू, आजकल तो बड़े बूढ़े गली में नू ना बैठते, बहू बेटियां के में शर्म तो ना रही, ओल्ला पल्ला ना करे। या बात भी सही कहो। बहू तो इस ढाल रहे हैं जणू गाम की छोरी हैं। देश का कति नाश जा लिया बाबू। नो चल ले, आपां क्यों टेंशन ले यार। हाँ। तने रोटी खा ली? ना, खाऊंगा बाबू। इब जाके रोटी खा लिए और शाम ने अपनी अच्छी दाव तैयारी कर लिए घूमण की। और ड्रेस ड्रेस छोड़ ना दिए कोई, एक दो ड्रेस फालतू ले जाइए। मनाली में के है, बर्फ पड़े है, उड़े लत्ते आले हो जाए हैं, समझ गया? या बात। और अपना जाड्डे के भी लेके जाइए, एक आधी पर चादर तो तम ओढ़ो ही कोनी। बाबू, वा तेरे आली खेसी दे दिए मेरे ते, बहुत अच्छी लगेगी। खेसी फिर घूमण जागा, कोई न्यू कहेगा, "देख देसी है।" कोटी ले जाइए आर्यन आली, किसने बेरा है? हाँ, या तो सही कहा, म्हारे तो एक के साइज आवे। एक दोनों एक बराबर के हो कती न्यू। चल ठीक है, चाल के दोनों बापू बेटा रोटी खावांगे बढ़िया गरम गरम। घी गेर के। हाँ। अरे हंस छोड़ मत जाइए मन्नै एकली रे, ओ हंस एक थाली एक खीर। ठीक सै दादी, मैं जाऊँ ड्यूटी। अरे बैठ जा, चल्या जाइए। लेट हो रहा हूँ दादी। अरे दो टेम बूढ़ा बूढ़ियां धोरै बैठे, किमे आच्छी सीखे, सुणे, किमे समझ में आवत रहे। आजकल आळां नै तो लखण ए कोनी। तन्नै बेरा तो सै दादी सारी बातां का, फिर वे बेकाम नै चिल्लावेंगे मेरे पे। न्यू बता, तन्नै रोटी राटी खा ली के? रोटी राटी तो कोन्या खाई है मन्नै, उसकी तबीयत ठीक कोन्या इबे। क्यों, के फांसी आ गई उसकै? बुखार हा चढ़ रहा था दादी उसकै थोड़ा, फिर मैं कहा बाहर खा लूँगा मैं। अरे बुखार चढ़े, लुगाई मरी मरी भी न्यू सोचा करे, मेरा मर्द माणस भूखा तिसाया जागा, तो किमे खाण पीण का बणा के देवा, खिचड़ी रे, दलिया रे, चल रोटी ना पूंदी तो सारे दिन भूखा मरेगा बेटा, मेरी आत्मा बळेगी। दादी, उड़ै मैस में खा लूँगा किमे, कोई दिक्कत कोनी। मैस में तो वह खाया करें जिनका कोई करण आळा ना हो। घर में दो दो लुगाई पड़ी सैं, अर रोटी तो ही कोनी बणी सै। मैं बताऊंगी उसनै। काजल ए! तू रहण दे दादी, क्यों कह? क्यों? भूंडी बटोड़ा सै थोबड़े की, उरै नै आए, खप्पर भरणी। आए, माणस खाणी, ए बेशरम, दाऊं टुक टुक चालण लाग री, लकुआ तेरै लाग रहा ना, हाथ पां तेरे टूट रहे ना, तेरै फांसी आ सकै, चार टिकड़े घाल दिया नी। हाय दादी, किमे तो सांस ले ले, एक सांस में तन्नै कै गाळ दे दी मेरे तै। कितने नंबर दी तू? बुखार हो रहा है, गोली दवाइयां की भी पूछ ले। तो फिर बुखार में माणस मर जा सकै, हैं? अरे थारी आत्मा कोनी बळै के, किसी पत्थर दिल की लुगाई सो तम। मेरी आत्मा बळै ना दादी, तू दे देती मलबे पै। मैं मेरी सासू वाली ना कर दूंगी काम तमाम तेरा। मेरे ऊपर तुम ना लड़ाई करो, रहण दे। रोटी तो खाणी बाहर नै खा लूंगा। अच्छा भाई, इन लुगाइयां का के संधीणा का लगा, हैं? अरे लुगाई घर के काम करण की होया करे, बीरबानी। सुण्या के तन्नै, बीरबानी होया करे घर की। जा, चल जा, भूखा है जागा तू। मतलब और कुछ नहीं, किसे की बीमारी है, आ रही है। ठीक सै मैं जाऊँ हूँ, अर लड़ाई ना करे। मेरी बात सुन लो, जाण तो लाग रहे हो। शाम नै आती ना, एक बार कर लियो। ठीक सै। भाभी, ए मनीषा। राम राम जी। राम राम जी। खुश रह बेटा, पाणी रह। आजा बेबे। ठीक सै के दादी? बताई भी कोनी तन्नै। बताऊं के थी, फोन कितने करे थे मैंने, फोन ए कोन ठाए। बेरा नी दादी कड़ै। मेरा पै तो एक भी कोनी कर राख्या तन्नै। बेटी, कोन्या इन्ना टेम। इसनै तो लुगाई इसी प्यारी लागै सै, जणू तो वो माखी नै गुड़ का राळा। पूछै मत ना, भूंडा काम हो रहा है आड़ै तो। इस घर में के रामायण चाल रही, गळी तै आवाज जा है। ए बेटी, के रामायण चाल रही सै? दो घड़ी भजन करया करूं, राम का नाम लियूं, तन्नै बेरा मन्नै तो सरै कोन्या ना, भक्ति में ध्यान लगाऊं, उसे टेम या मेरे गैल पड़ जा सै। कोई बात कोनी दादी, वाह बात सै। अगर आड़ै कीर्तन नहीं करण दे ना, सत्संग नहीं करण दे, तो बाहर लुगाइयां में जाके बैठा करके आया कर। मनीषा, बैठ जा बेबे। न्यू बता, के ले आऊं तेरे खातर? किमे ना, बस। ये क्या पीवेंगे? चाय पीवेंगे, कॉफी पीवेंगे, दूध गरम करके ले आऊं? ना, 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 वो पाणी ले आओ। ठीक सै, कोल्ड ड्रिंक ले आओ। हाँ, मैं और दादी, सारे ठीक ठाक के? ई प्या दे सै या चा, वो लियाओ, वो दे, वो बोतल में के आया करे, वो काळा काळा पाणी। काळा काळा पाणी कोनी आंदा दादी, वो कोल्ड ड्रिंक को आया करे ठंडा। ए बेटी, म्हारले टेम में तो कोई मेहमान आंदा ना, दूध के मग्गे भर भर के ना अर प्या दिया करदे, हैं? अर दूध थोड़ा हुंदा तो चा बणा के प्या दिया करदे घर नै। अर बेबे, इब तो चोचले चाल रहे सैं पीस्यां के। ए दादी, आज का टाइम पर ना दूध तो बाळक पी के भी राजी कोनी। मेहमान कड़ै तै दूध पीवेंगे? आजकल तो ठंडे, कोल्ड ड्रिंक अर ये शिकंजी बणा ले ना, उसनै राजी होकर पिया करें। ए बेटी, शिकंजी बरगे हो गए तो आजकल के बाळक, कड़ै ज्यान सै सुसरिया में, चालद्यां नै चक्कर आवैं सैं। क्यों बेटा? या बात दादी ठीक कहै तू। वो थारला जमाना था ना, वो और था, ये मॉडर्न जमाना रहा सै। मोटर माटरां का तो बेटा बेरा कोनी। आए, अरे या छोरी, ये भी एक का गिलास ले आई सै, गई गुजरे घरां की, मन्नै कोई लखण ए कोनी। दादी, मैं ना भीतर जाके भाभी गेल बैठ के पाणी पी लूंगा आराम तै। लेणे आई थी मैं आज। और आप कर लो बात। गोदी ले जाएगी या। बेटा, जिंदगी तो के सै, बस एक दिन का रोज नू धक्का लगाऊं सूं, आज काल खड़ गया। और जीजी, जी लाग रहा है तेरा उड़ै? बस जी तो लगाणा पड़ेगा इब। न्यू थोड़ी ना है कि ना जी लाग्या तो उल्टी घर नै आ जाऊंगी। घर तो सै लाडो तेरा, जब जी ना लागे ना, एक बार मेरे कानां में घाल दिए, कान खींच के आऊंगी अगले के। और बेबे। आज सवेरे जब मन्नै कही ना कि मैं जाऊं हूं, तो न्यू बोल्या, 4 दिन के भीतर भीतर आ लिए उल्टी। यो के बात हुई? न्यू कह दे, म्हारा घर सै, डट के तो आऊंगी। और? आए मनीषा, इब्बे तो तेरा ब्याह होया था, अर तेरी आदमी नै तो न्यू सोचणी चाहिए थी अक ले तावली तावली फिटा लेऊं, अर फेर भी वो घालण नै नाटै है, ये कोई बात हुई? ए भाभी, घालण की तो बात करै ए मतना, मनमौजी आदमी है, जी करेगा तो हाँ भर देगा, चाल ले चालूंगा, अर जिब ना जी करे ना तो न्यू कह देगा, मेरा को जी लागै ना, अर मैं ना घालता, फोन पे बात कर ले। ए न्यूए होया करे, जब मैं ब्याही आई, देख्या नी था तन्नै, 6 महीने ती अपणा घर का मुंह भी कोन्या देख्या, जाण ए ना दिया करता। तो भाभी, तेरी तो उम्र हो रही थी अर याणी श्याणी थी, अर देखिए, इब तो मैं नाटूं थी कि मैं ब्याह कोनी करांदी, फेर भी पहले ब्याह कर दिया मेरा। ए लाडो, ब्याह करके तो जाणा ही पड़या करे। वो 2 दिन पाछे जाणा, वो 2 दिन पहला जाणा, जाके संभाल लिया ना अपणा परिवार, कोई दिक्कत तो नी तन्नै? थमने सारी मेरी तो बूझ ली, आपकी तो बताओ। जब घर में पैर धरया ना, चां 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 चां, गली में इतनी तेज की आवाज आण लाई थी। ना। मैं क्या गलती करी थी, और बता दियो। जीजी। बेबे। म्हारी तो ना पूछेगी ना, तो सुख में रहेगी तू। अर इब तो तन्ने देख लिया होगा, तू जब आड़ै आई, क्यूकर दादी छोह में हो रही थी, बिना किमे गलती के। बिना किमे गलती? न्यू के पागल थोड़ी ना है कि न्यू ही बोली जाएगी, दिमाग दूं तो ठीक होगा। ए बेबे, मैं तो ल्याऊं चाय बना के तेरे खातर, मैं ना कहती उसके बारे में कुछ। क्यां तै? भाभी, मन्नै बेरा है, मेरी दादी किसी भली है, अर मेरी माँ है ना, वा भी न्यू ही दुखी कर राखी थी। अर उस बेचारी कै तो ना नणद थी अर ना कोई दुराणी जिठाणी, एकली घर नै रो लेंदी, मुंह धो लेंदी अर काम लाग जाया करती। पर थारे तो मैं हूं ना, थम मन्नै बता सको हो। तो मनीषा, समझाए तै भी किमे असर ना पड़ता, के बेरा कितना समझा ली, तेरा भाई समझाए जावै है, तेरा बाबू समझाए जाए, किसकी मानै है, किसे की ना मानती। दादी नै बाबू की मानी आज लग। लक्षण बता दूं उसके इब तन्नै मैं? बता। किमे कर द्यां तो सुणावैगी, किमे ना करांगे तो सुणावै ही सुणावैगी। ना करांगे तो बेबे बांगड़ मारेगी। हाँ, डोगे मारे बेबे। आए, याणी श्याणी थी, बाळक थी, कदे म्हारे माँ बाप नै जब कोनी हाथ ठाया म्हारे ऊपर। अर या ब्याहे ठ्याहे पाछे मारै, कौण बहू ओट लेगी इतनी मार? अर एक बात और, मेरा ब्याह होया, जब कल नै मेरे ससुराड़ी हाथ ठावेंगे सिर मेरे ऊपर, तो फेर? या ओट लेगी? अरे भाभी, मन्नै तो न्यू लागै है कि मेरी माँ आली कहाणी थारे गेल बण रही है। पर एक बात और सुण ल्यो, या जिंदगी एक दो दिन की ना है, पूरी उम्र पड़ी है। इबे देख्या ए के है, 2 साल थारे ब्याह नै होए हैं, इबे पहले इतनी चीज देख ली। इसका समाधान तो घालणा पड़ेगा, या दादी न्यू ना मानै। थारे हाथ में है, के तो समझा दो, अर के नी तो फेर थमनै बेरा है फेर के बणेगी के नी। हाय मनीषा, न्यू होगा क्यूकर? अगर विश्वास रखोगे ना, तो सारा काम हो जाएगा। ज्यूकर मैं कहूँ ना, मेरे कहे पै चाली जाओ बस। ए बेबे, आज तै सबके कह्या पै चाल लिए, इब तेरे कह्या पै चाल लेंगे। मैं चाय बना ल्याऊं। बना ले। देख के आग लगाण लाग रही सै गोस्यां कै, हैं? यो ईंधन न्यूए पाथ्या जा सै के, सारा जाड्डा गोबर पाथ्या सै, जिब जाके बटोड़ा बण्या सै, अर सारा कै आग लगा दे सै, ले सै, अर आड़ै फूक के धर देगी। ए तमन्ना, आ ए। हाँ दादी। ए हरामजादी, दादी की बच्ची, बेशरम, ले सै अर यो टंडीरा टांग के धर दे आड़ै, हैं? के काम आ सै? दुनिया के हारे चूल्हा खातर, गोस्यां खातर लोग मांगदे हांडी जां सैं, अर तू चुप हो जा बे, तन्नै बहुत देर हो ली, हैं? क्यों, के बात, क्यों रोण लाग रही है? तन्नै बतेरी दुर्गति कर ली म्हारी, अर बिरान माटी कर ली, इब ना सहन करां। के बात, क्यों रो के दिखावै है, हैं? क्यों रो के दिखावै? दोबारा करेगी फिर यूं। अरे मनोज, ए छोरा। ये मरण लाग रही है बुढ़िया आड़ै। देखिए बेटा, बहू मारण लाग रही सै मेरे। आज आया छो दादी, तू इनकै रोजाना मारया करदी। थे खावे है? आज तेरे मार दिया है गुस्सा। अरे बेटा, अरे तू तो मेरा पोता सै, कम तै कम देख ले, मैं तेरी दादी सूं। मैं तो तेरा पोता हूँ, ये भी तो किसी की बेटी होगी, इनका जी कोनी। के बात है, करेगी दोबारा न्यू? बता दिए। ना, कोनी करूँ। सुधर जा बुड्ढी, पहला बताऊँ ना, घेटी में गूठा देती हो ना, बार ना लागे ही मन्नै। इब तो अक्कल लाग गई होगी दादी। के भी को लागी? देख सै बेटा, किमे ना कहूँ मैं। ना फेर कहिए। बेरा पाट जाएगा, कह लेगी एक बार और। एक बार और कह लिए, आपे बेरा पाट जाएगा। इतनी समझा ली। सुत्ती सुत्ती नै काढ दियो तो तन्नै। बाबू नै भी इतनी समझा ली, मन्नै समझा ली, मखा घर मच्छर दम अच्छा ना होया करै, फिर भी तू करण लाग रही। ना बेटा, किमे कोन कहूँ मैं तो, उड़ै पौड़ी में बैठ जांगी। अर इसतै तो मेरी बड़ली बहू भी अच्छी सै, मैं उसतै बात कर लूंगी। दो टूक तन्नै बैठक में मिल जांगे, भीतर आण की कोशिश भी मतना कर लिए ना, तेरी टांगां नै काट दूंगी, ठीक है? क्यों बीच में फाचर तोड़्या करै तू? तेरी कीर्तन में बैठण की उम्र सै, हैं? बेटा, ठीक है, अपणा दो घड़ी राम का नाम लेऊं तो किमे काम तो आवै। अर बेटा, वा फेर आ जाएगी, मैं पौड़ी में जाऊं सूं। घर में रोज की रोज कास ठीक सै, टोटा हो रहा है। के हो गया माँ? रोण क्यों लाग रही है? बहू नै मारे बेटा, अर मेरे डंडे ढोगे। झूठ क्यों बोलै दादी तू? मैं उड़ै खड़्या था, किमे हाथ कोनी लगाया, कित्ते आग कोनी लागी। ये देखिए। फापट तो शुरुआत तै रचती आई है, ड्रामे करके तो दिखावेगी। माँ। क्या हो गया माँ ऐसा? लील पड़ रहे हैं, दिखा तो, लील पड़ रहे हैं। बावली हो रही है के तू? थम डट जाओ एक बार। माँ, तन्नै मैं कह्या करूँ था ना, इन तै ज्यादा वो मत करया कर, पर ना, तन्नै भी माँ रोज लेर इन तै डोगे गैल समार तार दे थी। बाबू, इसमें गलत ही के करया है, नू तो बताओ। मैं तो नू कहूँ, जो इन काम आज करया है ना, यो 2 साल पहले कर दे तो सही काम होंदा। तो बेटा, मारणा कौण सा हल है? तो बाबू, या तो बात सै, जो ले बात बात पे इनके ऊपर हाथ ठा दे, ये किसे की जामेड़ी कोनी। ये भी तो किसे की बेटी हैं, ये भी किसे की बाण हैं। इनका दर्द कोनी होंदा के? जी करे जिब डंडा लेके गेल पड़ ले इनकै, बेइज्जती ना होंदी इनकी? ना ना बेबे, ये तो रानी है, जब जी करा जब पीट दी, जब जी करा जब धमका दी। जणू तो इनका तो आगे पीछे किमे है कोनी, जब जी करा जब पीट दे है। तो के हो गया? चौधरी साहब, या सै तो थारे घर की बात, हमने तो बोलना नहीं चाहिए बीच में, पर फिर भी इतना तो सोचना ही चाहिए, ये भी किसे की बेटी सै, थारे घर में आ रही सै, थारी बेटी भी म्हारै जा रही सै। अर जै काल नै यो एक काम हम तेरी पोती गैल करां, किसा क लागेगा तमने? अर मैं तो फिर भी इन बहुआं की भलमानसी मानू हूँ। ये बेचारी पिटै थी, कुटै थी, इननै कद्दे ना अपणे घरां बताई, ना तेरे घरां उलाहणा आया, अर ना तो इब तै पहले आगले तमनै गज बणा दे। ठीक कहो, सारी गलती तो मेरी ही सै। मन्नै तो कदे ना तो बेटी बणा के राखी, ना कदे वो प्यार दिया कि मैं दादो सूं। दादी, बेटी छोड़, तन्नै तो हम कदे बहू भी बणा के कोन्या राखी। हाँ बेटी, आगी मेरे समझ में। जितना अत्याचार मन्नै करया है ना, इतना तो कोई कसाई भी ना करे, अर मन्नै करना भी नहीं चाहिए था। तन्नै तो दादी इन गेली कसाई बाड़ा कर राख्या था, चोखा सही टाइम पर समझ में आगी तेरे। अर ऊँ भी दादी, ये के तेरा मार के राजी थी, पर तेरै अक्कल लगाणी जरूरी थी, क्योंकि दिन ब दिन, दिन ब दिन तेरी दादागिरी तो बढ़ती जाण लागी, जणू के मेरे तै बड़ा डॉन कोई है ही कोनी इस घर में। हाँ बेटी, मैं भी इस घमंड में टूट रही थी। अक बस इस घर का पत्ता भी ना हालण दूं। अर मेरी तो घणी चाल है। हाथ जोड़ूं बेटी, आज के बाद कदे किम्मे नहीं कहूंगी तमने मैं। दादी, हाथ ना जोड़े। अर जब घर नै चलाणी है ना दादी तन्नै तेरी, तू चला ले राजी बोल के, कौन नाटैगा, कोई कोन नाटै नै। तेरी ए चालेगी दादी, प्यार तै एक बोल बोल, मैं 10 काम करूंगी तेरे आगे आगे, जब ना करूं तो तू मन्नै कह दिए। पर दादी, यो सब करण पै हम घणे मजबूर हो गए थे, हमने ना बेरा था, हमने यो कदम भी ठाणा पड़ जाएगा। देखे बेटी, यो कदम तुमने ठाया, बहुत गलत ठाया। किसी है, थारी दादी है, अर चौधरण तू भी सुण ले, या सै सासू कोन्या, अपणी बेटी की ढाल राखूं हूँ, न्यू भी एहसास ना होण देता कि या दूसरे घर में आ रही सै। ठीक सै चौधरी साहब, मेरै आगी सारी समझ में। आगे तै रोटी पाणी बणा ली। कोई शिकायत कोनी आण दूं मैं।